आई भैया हम संजय जहरीला ये फटाफट वायरल भोजपुरी के माध्यम से अरुवल उनके बीच में फिर सेवा करे के मौका प्राप्त भइल परम आदरणीय केसी सर और सोनू सर के माध्यम से। आई एक भक्त है भगवान के दरबार में जाके गिरल बड़े कले कि हे प्रभु एक कलयुग में कैसन लीला देखा रहल बानी, एक कलयुग में रहुआ जल्दी आई कि एगो द्वारपति के सिर हरण भई रहे और वह साड़ी के फैक्ट्री जी लगा देनी कि मेरे कितना द्वारपति के सिर हरण होता, कितना लोग के दिने दोपहर मार दिया था गोली। ये कलयुग में रुआ कहाँ बानी। ये विधाता काहे लोग हो गइल कसाई, ये विधाता काहे लोग हो गइल कसाई। काहे लोग हो गइल कसाई, अरे जिया हो 1 लाख जी। कलयुग में न भाई के भाई से पड़ता था, न महतारी से न बेटा के पड़ता था। लड़का कलश की हे प्रभु कहाँ रुआ बानी, भाई के भाई से न बाटे यहाँ प्यार हो, आपूसे में हो खतवे रोज तकरार हो, भाई के भाई से ना बाटे यहाँ प्यार हो, आपूसे में हो खतवे रोज तकरार हो। ये विधाता काहे लोग हो गइल कसाई, विधाता काहे लोग हो गइल कसाई। अरे दिया
प्रभु ये धरती पर जल्दी आई। कुछ ऐसा दुशासन लोग हो गइल बा, सोना चार्ज हो गइल बा, कुछ अधर्मी लोग हो गइल बा, ओकरा के रुआ नाश करी हे प्रभु। संजय जहरीला लीला कतना बताई, कौन उपाय रौरा करिए कन्हाई। संजय जहरीला लीला कतना बताई, कौन उपाय रौरा करिए कन्हाई। द्वापर में जे अइनी रौरा, द्वापर में जे अइनी रौरा, कलयुग में भी आई। ये विधाता काहे लोग हो गइल कसाई।